फिल्म देवरा भैल दीवाना में भी गाना हम गौनी, अभिनय भी कैनी। और चिंटू जी के ही फिल्म जीना तेरी गली में, ओकरा में भी हम गाना गौनी। कोनो दिनवा शिकार हो जइबू, कोनो दिनवा शिकार हो जइबू, हमसे मिलबू हमार हो जइबू, हमसे मिलबू हमार हो जइबू। नमस्कार, मैं किशन कुमार हूं और आप देख रहे हैं अपना वोट। मेरे साथ मौजूद हैं एक ऐसे युवा कलाकार जिन्होंने महुआ चैनल पे अपना वो जलवा बिखेरा जो जलवा आज भी भोजपुरी के श्रोता और दर्शक याद करते रहते हैं। और इन दिनों भाई साहब भोजपुरी में अपना जलवा बिखेरते रह रहे हैं चारों तरफ। और इनसे जानते हैं माननीय राकेश तिवारी जी, युवा कलाकार हैं और भोजपुरी को आगे बढ़ाने में दिन रात काम कर रहे हैं। आज इनसे जानेंगे कि किस तरह से ये जलवा बिखेरने का फॉर्मूला ढूंढ के लाए हैं। स्वागत है आपका। आपके भी और अपना वुड देखे वाला सब दर्शक लोग के भी सादर प्रणाम बा, जितना लोग देखा था। और आज जौन कुछ भी हम भोजपुरी में बानी, अपना श्रोता समाज और जितना भी हमारे माई बहन भोजपुरिया श्रोता समाज बा, उनका वजह से बानी। राकेश तिवारी जी, शुरुआत कब से भई भोजपुरी में गायकी के? शुरुआत हमार सन 2001 में कानपुर में, जिनके लोग सुन के आज भोजपुरी के गावत बजावत बा, परम आदरणीय श्री मनोज तिवारी जी, उनके साथ पहला मंच साझा भइल 2001 में कानपुर के पावन धरती पर एक शाम शहीदों के नाम। ओकरा बाद निरंतर प्रोग्राम चलत रहल। फिर 2006 में ETV उत्तर प्रदेश फोक जलवा जौना रियलिटी शो के विजेता बननी। ओकरा बाद गावत गावत 2009 में महुआ चैनल सुर संग्राम के चैलेंजर विजेता बननी और तमाम महोत्सव में भी शिरकत कैनी। और शुरू से, जब से हम बचपन से अपन 8 साल की उम्र से जब हम गावे नी, तो शुरू से हम अपन माटी के चीज़ ही लेके उठल बानी। और आज तक अश्लील गीत हमारा मुंह से, चाहे कोनो हमारा एल्बम में आज ले हम नहीं गौले। और आज सन 2022 में नंबर 1 कंपनी भोजपुरी के वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी जेकर MD परम आदरणीय श्री रत्नाकर सर जी, जे हमरा ऊपर आप विश्वास जतैनी और विगत 1 महीना पहले 3 साल खातिर हमरा के साइन करौनी। राकेश जी, आजकल गायक लोग अभिनेता बनते जाता, सिर्फ गायक लोग ही ज़्यादातर अभिनेता बनता, कुछ लोग ही बा जे गायक नहीं खे फिर भी अभिनेता बा। राउर ऐसन का इरादा बा? हमारी इरादा शुरू से ही, बचपन से ही हमारी इरादा गायकी के ही क्षेत्र में अपन नाम और पहचान करे के बा। और आगे भी ऐसा कोनो इरादा नहीं है कि हम अभिनय के क्षेत्र में जाए। हम शुरू से जब तक ये शरीर में सांस बा, गायकी के प्रति समर्पित रहब। राकेश जी, हर बेहतरीन गायक सिनेमा में गावे के जरूर चाहेले। रुआ सिनेमा में गईनी कि ना, रुआ सिनेमा में अपन गीत देहनी कि ना, आ गावे के और इच्छा बा कि ना, ये पब्लिक जरूर जाने के चाहिए। देखिए, जब 2009 में जब हम सुर संग्राम से चैलेंजर विजेता बन के अली, तो ओकरा बाद सबसे पहला फिल्म सत्यमेव जयते जौन आदरणीय श्री रवि किशन शुक्ला जी के और अक्षरा जी के फिल्म रहे, उमें भोजपुरी की बहुत ही अच्छी गायिका जे के बहुत इज्जत से नाम लेनी आदरणीय इंदु सोनाली जी दीदी के साथ पूर्वी गौले रहनी। ओकरा बाद फिल्म देवरा भैल दीवाना में भी गाना हम गौनी, अभिनय भी कैनी। और चिंटू जी के ही फिल्म जीना तेरी गली में, ओकरा में भी हम गाना गौनी। भोजपुरी के जेके आज हमनी के भोजपुरी के लता मंगेशकर जी के नाम से जाने नहीं जाए, कल्पना जी के साथ, कल्पना दीदी के साथ एगो हम गाना गौनी जीना तेरी गली में। और हिट गाना में से 2 लाइन पब्लिक खातिर हो जाओ। तमाम गीत बा, बहुत गीत हम साफ सुथरा गौले बानी। कोनो दिनवा शिकार हो जइबू, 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 हमसे मिलबू हमार हो जइबू, हमसे मिलबू हमार हो जइबू। एगो जमाना रहे राकेश जी कि
बड़ा सम्मान से भोजपुरी के नाम लिहल जाओ। चंद लोग भोजपुरी में कुछ ऐसा ऐसा हरकत करके भोजपुरी के बदनाम करता। हम केहू के नाम ना लेब, लेकिन चंद लोग जरूर बाटे जो भोजपुरी के गरिमा गिरावता। का ये दिन भोजपुरी खातिर अच्छा बा? नहीं, अब तो भोजपुरी में साफ सुथरा सुने के मिलता। आप देखी पहले ये बेरी सावन में, पिछले साल सावन में देख ली कैसे कैसे गीत आवत रहल, लेकिन ये बेरी सावन के प्रोजेक्ट देखी जितना भी हमारे भाई जे हमसे सीनियर भी गायक बा उन्हों गाना उठा के देखी, जे जूनियर इस समय बा उन्हों के जे हमारी बराबरी के बा, सबका गाना अब अच्छा आ रहा बा। भोजपुरी में सुधार हो रहा बा धीरे धीरे लोकगीत में, लेकिन अब भी थोड़ा बहुत चलता। अब लोकगीत में जे गावत अब शुरू से हुए गावत चले बा, लेकिन हम तो अपन जाने नहीं। और हमार बहुत ऐसा लोग गायक भाई लोग बा जे पहले गावत रहा, लेकिन अब आ गई बा लोग साफ सुथरा गावत आलो। मैंने रउआ लागत है कि भोजपुरी में सुधार हो रहा बा। बिल्कुल, जब सब गायक हमारे भाई लोग, जितना लोग गायक भाई लोग बा, जब सब एक साथ सब अपन एक मूड बना ली कि नहीं अब भोजपुरी एकदम साफ सुथरा गाँव वहीं के बा, तो जरूर अपने आप सुधर जाए। रउरा के चाहे वाला, भोजपुरी के चाहे वाला के 2 लाइन अपना शब्द में का कहब? हम ये जितना भी श्रोता समाज देख रहा बा और जितना भी हमारे गायक भाई लोग देख रहा बा, सबसे ये विनती करब गाना ऐसा गाई कि आपके भी बहन, आपके भी माई और समाज के भी जितना भी हमारे माई बहन, भाभी, चाची, भौजाई लोग बा कि जौन घर में एकदम खुशहाल मन से सुन सके ऐसा ऐसा गीत गाई। हम यह अपील करल चाहब। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। यहाँ के रहनी है राकेश जी, यानी कि आपके आपन राकेश तिवारी जी। बहुत अच्छा गाइला, आपके दिल पर राज करीला। भोजपुरी के साफ सुथरा रखे में यहाँ के बड़ा योगदान बा। युवा कलाकार बानी, बहुत अच्छा कर रहल बानी। भोजपुरी के जे भी चाहे वाला, जे भी दर्शक और श्रोता बा, ओकरा राकेश तिवारी जी पर गर्व होके के चाहे। अगला वीडियो में मिलल जाई केहू और से, तब तक ही भोजपुरिया वीडियो के लाइक और कमेंट और जरूर कर दी। नमस्कार, धन्यवाद।